सुबह उठें, ओकर बाद मुतें, फेर सुत गें। लेकिन कहाँ निपोर सुतन दिही, उठा दिस। 10 बज गे, अभी सुते हस कहत हे, तेकर बाद मैं घड़ी जाके देखथंव। ओ माय गॉड, 5 बजत रहय। अइसे धोखा देथे घर के मन। का बकरत हन जानत हस? मतलब बहरत कब रहन? घर में बैठ के खात हस ना, तेकर ले छोटे से काम कर दे। काम करबे ना, त गारी कम खाए बर लागथे, भात ज्यादा खाबे, तभे तो मोटाबे, नहीं तो गारी खवई में सुखा जाबे। सोचे रहें आराम करिहें करके, लेकिन मोर किस्मत ला भगवान ह भैंसा के मुंह से लिखे। बाबू टांगी धर के लकड़ी चुंदे भेज दे, मरबे दुख में। मैं ट्रेन चघेंव अउ बैठ के सीधा आगे हमर गांव तरी नहाए। नहाने का पहला स्थान तालाब है। त हीरो का दिखत हे ना, भले ही नहीं देखत हो यहाँ, लेकिन दिखत हे का कमेंट कर दे करा। गरीब के दुआ लगे, जल्दी निपटिया। त गाड़ी ला पोंछ पाँछ के कमाए आ गए हैं, कमात कमात थक गए हैं तो स्टिंग पिए। कमा कोट के फाइनली मैं पहुंच गए हैं घर। तो आज का वीडियो यहीं पे समाप्त करते हैं, मिलेंगे कल। टेढ़ाओ, लाइक शेयर करो।